أعوذ بالله من الشيطان الرجيم मां पनाह घुरां थो अल्लाह पाक जी शैतान मरदूद खां। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां जेको वॾो मेहरबान ऐं रहम कंदड़ आहे। والطور وكتاب مسطور في رق منشور والبيت المعمور والسقف المرفوع والبحر المسجور إن عذاب ربك لواقع ما له من دافع। कसम आहे तूर जो ऐं हिकिड़े अहिड़े खुलियल किताब जो जेको नरम चमड़े जे वर्कनि में लिखियल आहे, ऐं वसायल घर जो ऐं ऊची छत जो ऐं छोलियूं ॾींदड़ समुंड जो, त तुंहिंजे रब जो अज़ाब ज़रूर अचणो आहे जंहिंखे को बि टारण वारो नाहे। يوم تمور السماء مورا وتسير الجبال سيرا। इहो उन ॾींहुं अमल में ईंदो जंहिं ॾींहुं आसमान ॾाढो ॾकंदो ऐं जबल पिया उॾामंदा वेंदा। فويل يومئذ للمكذبين الذين هم في خوض يلعبون يوم يدعون إلى نار جهنم دعا هذه النار التي كنتم بها تكذبون أفسحر هذا أم أنتم لا تبصرون اصلوها فاصبروا أو لا تصبروا سواء عليكم إنما تجزون ما كنتم تعملون। तबाही आहे उन ॾींहुं उन्हनि कूड़ो सॾींदड़नि लाइ जेकी अॼु बहस मुबाहिसनि जी रांदि करे रहिया आहिनि। उन ॾींहुं उन्हनि खे धिका ॾेई पियो जहनुम जी बाहि ॾांहुं आंदो वेंदो। इहा अथव उहा बाहि जंहिंखे तव्हां कूड़ सॾींदा हुयो। ॿुधायो त इहो जादू आहे या तव्हांखे कुझु नज़र ई नथो अचे? वञी सड़ो इन में, खणी सब्र करियो या न करियो, मिड़ई बराबरि अथव। तव्हांखे अहिड़ो ई बदिलो ॾिनो पियो वञे जहिड़ा तव्हां अमल थे कया। إن المتقين في جنات ونعيم فاكهين بما آتاهم ربهم ووقاهم ربهم عذاب الجحيم। बेशक परहेज़गार उते बाग़नि ऐं नेमतुनि में हूंदा। उन्हनि शयुनि मां पिया मज़ो वठंदा जेकी संदन रब खेनि ॾींदो ऐं संदन रब खेनि दोज़ख जे अज़ाब खां बचाए वठंदो। كلوا واشربوا هنيئا بما كنتم تعملون متكئين على سرر مصفوفة وزوجناهم بحور عين। खाओ ऐं पियो मज़े सां पंहिंजनि उन्हनि अमलनि जे बदिले जेकी तव्हां कंदा रहिया आहियो। हू आम्हूं साम्हूं विछायल तख़्तनि ते टेक ॾेई वेठा हूंदा ऐं असां सुहिणियुनि अखियुनि वारियूं हूरूं साणनि परणाईंदासूं। والذين آمنوا واتبعتهم ذريتهم بإيمان ألحقنا بهم ذريتهم وما ألتناهم من عملهم من شيء كل امرئ بما كسب رهين وأمددناهم بفاكهة
ولحم مما يشتهون जिन माण्हुनि ईमान आंदो आहे ऐं संदन औलाद बि ईमान जे मामले में संदन पैरवी कई आहे त असां संदन उहा औलाद जन्नत में बि साणनि गॾु करे छॾींदासूं ऐं संदन अमल में का बि कमी न कंदासूं। हर शख्स पंहिंजी कमाईअ जे बदिले ॻह रखियल आहे। असां खेनि हर क़िस्म जा मेवा ऐं गोश्त जेका बि शइ संदन दिलि घुरंदी जाम ॾींदा वेंदासूं। يتنازعون فيها كأسا لا لغو فيها ولا تأثيم ويطوف عليهم غلمان لهم كأنهم لؤلؤ مكنون उहे कॿे खां अॻु अॻु करे शराब जा प्याला वठी रहिया हूंदा जंहिंमें नकी बेहूदी बकवास हूंदी ऐं न वरी गुनाह ते उभारण जी का ॻाल्हि। संदन ख़िदमत में उहे नींगर पिया फिरंदा वतंदा जेके उन्हनि लाइ मख़सूस हूंदा, सुहिणा अहिड़ा जहिड़ा लिकाए रखियल मोती। وأقبل بعضهم على بعض يتساءلون قالوا إنا كنا قبل في أهلنا مشفقين فمن الله علينا ووقانا عذاب السموم إنا كنا من قبل ندعوه إنه هو البر الرحيم उहे माण्हू हिक ॿिए खां अहवाल पुछंदा। उहे चवंदा असां अॻु पंहिंजनि ॿारनि बचनि में डिॼंदा ज़िंदगी गुज़ारींदा हुआसूं, पोइ नेठि अल्लाह असां ते पंहिंजो फज़ुल कयो ऐं असांखे साड़ींदड़ हवा जे अज़ाब खां बचाए वरिताई। असां अॻी हयातीअ में खांसी दुआऊं घुरंदा हुआसूं। हू बेशक ॾाढो महिरबान ऐं बाझारो आहे। فذكر فما أنت بنعمة ربك بكاهن ولا مجنون पोइ ऐ नबी तूं नसीहत कंदो रह, पंहिंजे रब जे फज़ल सां तूं नकी भूपू आहीं ऐं न चरियो। أم يقولون شاعر نتربص به ريب المنون قل تربصوا فإني معكم من المتربصين छा इहे चवनि था त हीउ शाइर आहे जंहिं जे बारे में असां ज़माने जे कंहिं फेरे घेरे जो था इंतज़ार करियूं। चवीन त चङो इंतज़ार करियो, मां बि तव्हां सां गॾु इंतज़ार थो करियां। أم تأمرهم أحلامهم بهذا أم هم قوم طاغون छा संदन अकुल खेनि इहे ॻाल्हियूं करण जी तलक़ीन था कनि या वरी इहे हद खां लंघियल माण्हू आहिनि। أم يقولون تقوله بل لا يؤمنون فليأتوا بحديث مثله إن كانوا صادقين छा इहे चवनि था त उन शख़्स इहो क़ुरान पाण घड़ियो आहे? असुल ॻाल्हि इहा आहे त इहे ईमान आणणु नथा घुरनि। जेकॾहिं पंहिंजी ॻाल्हि में सचा आहिनि त इन जहिड़ो को कलाम ठाहे आणीनि। أم خلقوا من غير شيء أم هم الخالقون أم خلقوا السماوات والأرض بل لا يوقنون छा भला इहे कंहिं ख़ालिक खां सवाइ पाण मरादो पैदा थी पिया आहिनि या इहे पाण पंहिंजा ख़ालिक आहिनि या आसमाननि ऐं ज़मीन खे इन्हनि पैदा कयो आहे? असुल ॻाल्हि इहा आहे त इन्हनि खे यकीन कोन्हे। أم عندهم خزائن ربك أم هم المسيطرون छा तुंहिंजे रब जा खज़ाना इन्हनि जे हथ में आहिनि
या इन्हनि ते संदनी हुकुम हलंदो आहे أم لهم سلم يستمعون فيه فليأت مستمعهم بسلطان مبين वटनि मथे जहान ॾे चढ़ी वञण लाइ का ॾाकण आहे छा जो वञी कनाए ख़बरूं था लहनि भला उन्हनि जो को कनाईंदड़ आणे को पधरो सबूत أم له البنات ولكم البنون छा अल्लाह लाइ त आहिनि धीअर बाक़ी तव्हां लाइ आहिनि पुट أم تسألهم أجرا فهم من مغرم مثقلون भला तूं खाउन को अजूरो थो घुरीं छा जो ज़ोर जे पियल चटीअ जे बार हेठि दॿिया पिया वञनि أم عندهم الغيب فهم يكتبون वटिन को ग़ैब जी हक़ीक़तुनि जो इल्म आहे छा जो हुन जी बुनियाद ते पिया था इहो लिखनि أم يريدون كيدا فالذين كفروا هم المكيدون या वरी का चालबाज़ी करण जो इरादो अथनि पोइ त काफ़रनि ते ई संदन चालबाज़ी उटली पवंदी أم لهم إله غير الله سبحان الله عما يشركون छा अल्लाह खां सवाइ संदन को ॿियो माबूद आहे अल्लाह पाक आहे उन ई शिरक खां जेकी उहे कनि था وإن يروا كسفا من السماء ساقطا يقولوا سحاب مركوم इहे माण्हू आसमान जा टुकड़ा बि किरंदा ॾिसंदा त बि चवंदा त इहे ककरनि जा ढिग आहिनि जेके काहींदा पिया अचनि فذرهم حتى يلاقوا يومهم الذي فيه يصعقون يوم لا يغني عنهم كيدهم شيئا ولا هم ينصرون وإن للذين ظلموا عذابا دون ذلك ولكن أكثرهم لا يعلمون पोइ नबी छॾीन संदन हाल ते तां जो इहे पंहिंजे उन ई ॾींहं खे वञी रसनि जंहिं में इहे कड़के जो शिकार थी ढेर थी पवंदा उन ई ॾींहुं न की संदन का चालबाज़ी कंहिं कम ईंदनि ऐं न वरी कोई का मदद कंदुनि ऐं इहो वक़्तु अचण खां अॻु बि ज़ालिमनि लाइ हिकिड़ो अज़ाब आहे पर उन्हनि मां अक्सर नथा ॼाणनि واصبر لحكم ربك فإنك بأعيننا وسبح بحمد ربك حين تقوم ومن الليل فسبحه وإدبار النجوم ऐ नबी पंहिंजे रब जो फ़ैसिलो अचण ताईं सब्र कर तूं असांजी निगाह में आहीं तूं जॾहिं उथीं त पंहिंजे रब जी साराह सां गॾु संदसि पाकाई बयान कर राति जो बि संदसि पाकाई बयान कर ऐं तारनि जे पुठीरो थियण महिल बि